आज जेतालाल महाराजेर भंडारो। वा, वा। आणि तमेन हमेन मालमच कोनी रघु भिया। हाव। अन आजेर सुद्धा कार्यक्रम आई मन ध्यान कोनी रे। पण खेते माईती आयो, साहेब या के तमेन मालम छेनी काई कला आपणेन जायेर छेनी। हा। सगळा कत भिया। तो कार्यक्रम सकला करन सेवालाल महाराज की जय। संत श्री रामराव महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। करन बाबू। हा। असे प्रकारते बेटे जको से देवेर मूर्ती छ। छ, छ। ए संत छ करन केर छ। हा। मारो नमन हो। ए बेटे ऋषी मुनी जनारा। मारो नमन। हे बेटे ऋषी मुनी जनारा। मारो नमन हो। हे बेटे ऋषी मुनी जनारा। मारो नमन। हे बेटे ऋषी मुनी जनारा। मारो नमन हो। असे प्रकारे ती। हा। इंदूर माईच पांडुरंग छ, इंदूर माईच जेतालाल छ। छ, छ। इंदूर माई सेवालाल छ। हा। करन, हा। मारो नमन हो। हे बेटे ऋषी मुनी जनारा। मारो नमन। हे बेटे ऋषी मुनी जनारा। ये तो वेगे तयार आये ना। आजो कारे ओलाए घडाना। आहा। करा वंदन हो। हे बेटे ऋषी मुनी जनारा। मारो नमन। हे बेटे ऋषी मुनी जनारा। पछ असे प्रकारे ती। हा। तमेन हमेन निरोप कळो, तमेन हमेन संदेश कळो करन। हा। आते लगा जाय भिया। हा। मारो नमन। हे बेटे ऋषी मुनी जनारा। मारो नमन। हे बेटे ऋषी मुनी जनारा। ए कामेती भक्त होना। अरे नामेरो करा भजन। ध्यान करना हो। हे बेटे ऋषी मुनी जनारा। मारो नमन। हे बेटे ऋषी मुनी जनारा। सेवालाल महाराज ओ सरसी खोळाम नंगारा वजायो भिया। हाव। सरसी खोळाम नंगारा वजायो। वजायो, वजायो। ओन तमाम दिटे कोनी। आहा। अन हाव नंगारा आज येतू वाजरोच रा। हाव। डुंगरेर माई नंगारा वजायो करन। हा। हा, रामदास चव्हाण, रेवाळो खिलार तांडा। ये बापू समिती 20 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद, जेता भायार आशीर्वाद, चालू भजने सुरुवात। हा, अनिल पवार, रेवाळो उमरी, येर समिती 101 रुपया बहुमान, धन्यवाद। काकी तू लेट आयो। करन बाबू, हा। पछ असे प्रकारे ती। हा, हा। हा, दत्तराव महाराज रेवाळो पाजर तांडा। येर समिती 51 रुपया बहुमान, धन्यवाद। मारो नमन हो। ऋषी मुनी जनारा। मारो नमन हो। ऋषी मुनी जनारा। अरे नामेरी मारू छू हाका। एक वणा शेर सामू देखो, आंखी खोलना हो। ऋषी मुनी जनारा। मारो नमन। ऋषी मुनी जनारा। अंबादास गोवर्धन पवार, ये मार जमाई समिती 20 रुपया बहुमान, धन्यवाद। हा, गुलाब राठोड, रेवाळो पाजर तांडा, ये भाऊ समिती 50 रुपया बहुमान, धन्यवाद। करन बाबू, हा। सेवालाल महाराज वत नंगारा वजायो। वजायो। जेतालाल महाराज नामेरो नंगारा। हा। आज आता वाजरोच। हाव। कोनी काई? हा, हा। वत भाटारो वजायो। हा। माम डुंगरेर माई नंगारा वजारो चाले। खाले रो। ताकत हो संतेर माई, संतेर। लाल तारो वाजो नंगारा हो। बोला। काई तमेन हमेन केनीच मालम कोनी रे। हा, हा। ते तो महाराज, कई दनेती आपण परोशे माईर छा। हाव। पण जना जना आपणे सामू होते ती कार्य घडो। हा। उमरीर जना ये, उमरीर जे भक्तजन येता है, हाव। जन तमेन हमेन येर वजाळा हुयो, ये भजन्याबद्दल। हा, विठ्ठल राठोड, रेवाळो जामरून तांडा, येर सामुती 51 रुपया बहुमान। करण, हा? जेतालाल तारो वाजो नगारो। बाबू तारो वाजो नगारो। आज मारा तो ना वेळो वेळिया। तारे भेरी बजावा टाळिया। परभातीन वेरो भंडारो। तारो वाजो नगारो। पण वजाळे मायन काही वेळ छ। हा। विनोद केलागो। हाव। आवडा जती अंगारन माई बेसाळो मनक्या। हा। त्यागी मनक्या छ। हे छ। तमार हमारे घुसेन ओन वेळ काई लागरी छ? हा। उ रिसान चलेगो जना। हाव। जेत सेवालाल महाराज मनायो, जन मानो कोनी। हा, हा। जन शेवटे पर विनोद केलागो की जेतालाल महाराज केलागो की म मारमज भक्ती कररो छु। हाव। जन उ काई केलागो? हा। तू तार तोन भक्ती कररो वीस तरी तारर माई मत छु करा। म छु करन भजन को। हा। राम कृष्ण हरे विठ्ठल नारायण। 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 बोलो केलागे। हा। मराठी लोक एक अभंगेर माई केलागे। काय के? आपला तो देव एक करुनी घ्यावा। हा, हा। तेणे विना जीव सुख नव्हे। वा, वा। आवडा को कुंडा जर उंदरो बोल रे भियो। तो? उन आदर वटाले जावच रे। हा। अन तमाम येत खेचाकाची करेचा। हा। हाय नव किरण? हा। काही को? काय? राम कृष्ण हरे विठ्ठल। राम कृष्ण हरे विठ्ठल। असो त्यागी म्हणना। डुंगर मा बेठो वेरो जानो। वा, वा। धक्का लगाय होता बेठो रिसोना। नारे विठ्ठल। अशा प्रकारे ती। हा। उ देव आपणोच छ। छ, छ। आपला तो देव एक करुनी घ्यावा। हा। तेणे विना जीव सुख नव्हे। हा। आपणे देवेन आप कत मांडरे छा आप? कत? ओ? हा। कतरा विरोध चालरोच। हा। भुजंग महाराज केलागो एक एक रुपया जर किदे सारू आपण। हा। ओ? कवडाई कार्य वे जावच। हा। आपण आपेर मा एक करी जाय। वा। आपण आपण विचारित रही जाय। हा। काई तमार हमारे एम छेनी। विश्वनाथ महाराज आयो, पण उशिरा आयो, रातेर 9 वाजता होते। हाव, केन मालम छे। हा। केनी खबर सुद्धा छे। छे नी। ओ? चार दन मार घरे बुक पडो। चार दन वो बुके हमार लक्ष छे नी खबर छे। हा, हा। आणि एक दन फरे उभी फोन केरो आयो। अनिल पवार फोन आर कसो काई केला। हा, हा। मग आज सांजन परा जाव। हाव। ओ? हा। कारण रामकृष्ण हरे। हरे। डोंगर माझाना। मालमे पंचकोशीनो। मरीवाळा हो वाटाय सेना। तमेन हमेन कोनी कळो। हा। ओ? हा। तमेन हमेन मालम छेनी। परगाळी दी जाय छु म खरो कतो। हा। कोनी महाराज? आयो छु एक चान्स बोले हूँ। तो आपकान केरो थांब कर, पण थांबेवाळो छेनी। अहो? हाव। हिशोब तारेच कंडे। रामकृष्ण हरे विठ्ठल। हरे विठ्ठल। समाज मायाना। हा, उमरीती त्यागनायक करन। 101 रुपया। जेतालाल महाराज त्यागनायक करन अतरा बी? 101। हा, 101 रुपया बहुमान, धन्यवाद। कोनी वतरा काई छे सम? करन बाबा, हा। पछ अशा प्रकारेती आपणो देव आपणेन कळी जाय। हा। हो? हा। सामकाडी 6 महिना लवारी दूध काढेवाळ बंजारा समाजेर छोरी। छ। येन त काळे आपण? हा। ढाकरेचा। हा। करन बाबू, हा। पछ अशा प्रकारे तू कार्य करी जाय। हा। जेतालाल महाराज निंदेर माई सामकाडीन पाणी मांगच। हा। हातेर माई झारी लेन बाई उबरच। सारी रात उबरच। सारी रात उबरच। हा, हा। हो? हा। पण जेतालालेर निंदेन त्यागेनी, का वटाडेनी? हा। का की एवढा त्यागी मनक्या छ। हा। करन सारी रात पाणी लेन उभी मारी याडी। कोनी देती झारी। सारी रात पाणी लेन उभी मारी याडी। सारी रात पाणी लेन उभी मारी याडी। सारी रात पाणी लेन उभी मारी याडी। ए गोरमाटी आवते जा भळना, एकमेकेना सहकार्य करा सेना। जर देते विये भूक आपणे कना, सेवेताणी भूकले जान कष्ट वटावा ओर सारू रात दन। चाल। महाराज थारे मंदिरे। मंदिरे मारे रामा। करा बापेरे मंदिरे। मंदिरे मारे रामा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय जेतालाल, जय रामराव बापू।